हो गए नाश्ता। वैसे तो मैं सुबह के नाश्ता ले स्किप कर दिए रहे हँव, आप मन ला बोले रहे ना सुबह अउ शाम के नाश्ता मैं नइ करत हँव कहिके, लेकिन गर्मे गरम आज मौसम के हिसाब से खाए के मन ह लग गिस हे, त का करँव, खा लिए हँव। अउ छः ठो पूड़ी खाए हँव शायद, छः ठो या पाँच ठो, अइसने कुछ खाए हँव। मैं हा अइसे हे ना, जब चिंटू के तबीयत ह खराब होथे ना, त बिल्कुल भी कुछ खाए पिए के मन नइ लगे। अउ जैसे ही वो ठीक होथे ना, तहले मोरो मन करथे कि मैं कुछ अच्छा अच्छा खाऊँ। त मैं सीधा कुकरी साग मंगा के खाथँव, जीतू जानथे ना, त मोर बर ला देथे। उहाँ जब चिंटू अस्पताल म रहिस हे ना, त उहाँ जाए के बाद जब उहाँ डॉक्टर मन के निगरानी में रहय, त मोला थोड़ा से हिम्मत आइस ना, मोला लगिस कि हाँ, अब वो ठीक होथे कहिके। त मैं हा अस्पताले म जीतू ल कहत हँव कि मोला कुकरी साग खाए के मन लगत हे आज, अइसे कहिके। त ओह मोर बर बना के अस्पताल म लाए रहिस हे, तेखर सेती मन लग गिस हे खाए के चौसेला, त मैं खा लिए हँव। ठीक करे हँव ना? त अभी पचाना भी जरूरी हे, त टहलहूँ मैं ह। ठीक। अउ अभी बगरे हे फेर चिंटू के सब सामान मन, त फिर से उठाए ल पड़ही। त थोड़ा देरी के बाद में मिलबो, ठीक हे? हाँ, तो बाबू मेर हे। अम्मा मोला देखे ल भेजे रहिस हे, कहाँ हे कहिके। ओ बाबू मेर हे, बाबू मेर हे। ओदे बइठे हे गेट मेर। का सब्जी बनही? डोड़का? चना दाल अउ डोड़का। तब तक मैं चिंटू ला खिलात हे ना बाबू ह, तब तक मैं आवाज डाल लेथँव दरवाजा बंद करके। कंझट मत आए, नहीं तो फिर आप मन ला भी कंझट कंझट सुनाही। पंखा बिल्कुल भी चालू नहीं करा हँव ना। अब मोला आवाज डालना हे, त फिर बाद में मिलबो, है ना? त मोर मोबाइल के काम हो गे हे, मैं हा आवाज हुआ डाल लिए हँव, मतलब वीडियो बना के रख लिए हँव, भेजे के तैयारी भी हो गे हे। अति बर खाना बनात हे नानू ह, तब तक मैं सोचेंव झाड़ू लगा लेथँव। अभी चिंटू ला खेलात हे अम्मा मन तब तक, त अभी दुनों कमरा लगा लिए हँव झाड़ू, अउ बचे परछी ह, किचन भी लग गे हे, त अभी परछी बस बचे, त एहू ल मैं झाड़ू लगा लेथँव। झाड़ू बस लगाहूँ, अभी पोछा ओछा नइ लगाँव, काबर कि पानी वानी गिरे हे ना, त कच्चा कच्चा बाहिर निकलबे ना, त अभी गांव एरिया म पूरा थोड़ा से मिट्टी विट्टी रहिथे, रेती वेती, त पैर म चिपक के आथे, त थोड़ा से अच्छा नइ लगे कच्चा कच्चा माऊ। शहर म का हे, माटी वाटी कम रहिथे, त बन जथे। त अभी मैं लगा लिए हँव झाड़ू, पैरदान ला रखत हँव मैं हा, त जेन जगह म रखे हँव, वो जगह गलत जगह म हो गे हे, त मैं फिर से नीचे म रख दिए हँव। अउ ऊपर म रख दे रहिथन, पानी गिरथे त फिलय मत कहिके, काबर के ग्रिल साइड ले पानी ह छिटक के आथे ना, तेखर सेती। अउ चप्पल ल मैं तिरिया तिरिया के बहार देथँव। अउ पानी बरसात के दिन म ना, तो देख ताक के चप्पल जूता ल पहिरे करा। जूता ला आजकल आनी बानी के किरवा रहिथे, घुसर जथे चप्पल जूता म, त थोड़ा से देख ताक के पहिने करा। मोला डोड़का ज़्यादा पसंद नहीं है, त मैं एती बर दाल चढ़ा दिए हँव अउ बनाहूँ आलू के चटनी। त आलू के चटनी बनाए बर मैं ले लेथँव आलू। आलू मन म ना, आलू मन म जरई आ गे हे दे। त दू ठो आलू काफ़ी होही, त एला मैं हा अंगरा म डाल देथँव भूंजे बर। अभी पूरा भरे हे अंगरा ह, एही म मैं डाल देथँव आलू ल। एक कन अंगरा म जर जही, त मैं बस थोड़ा से अंगरा निकाल लेथँव एती बाहर म। ओ, हाथ बहुत जरत हे। ऐसे, अउ बीच बीच म पलटत रहिबो। ये छेना मन ला एकरे ऊपर रख देथँव। हाँ बेटा, त डंडा लेके काबर आए हच? चल ओती खेलबे, चल किचन म मत आए कर, चल ओती बाहर। हाँ, त एला बीच बीच म पलट लेबो। त बरसात के दिन म ए किरवा ह जादा दिखथे। पहिली तो अउ बहुत जादा रहय, अब कुछ कम रहिथे पहिली से। त चिंटू बिल्कुल भी नइ डर्राथे। अउ चिंटू का, कई झन लइका मन नइ डर्रावय, किरवा ल मुंह म घलक भर लेथे। त अभी देखत रहिथन तब तो नइ कर पाय चिंटू ह, लेकिन एदे हाथ म जरूर धर दिए हे। त बाहिर रख के आ गे हन, त फेर धर के लेगे बाहर म। हाथ धो के आ चिंटू, चल चल हाथ धो के आ। लेगे सर हाथ धोआय ल अम्मा। दार ह उफनाय मत न देख। ए, सीटी पड़िस तेकर धुआं ल देखत ह, कहाँ तक उड़ावत हे। एक सीटी पड़े हे अभी। नहीं नानूंगी, कुछ नहीं नानूंगी। चम्मच। आलू ना। आलू ला मैं भूंज के ले आए हंव, छील के भी रख लिए हंव, अउ ये रहिस ओकर छिलका। बहुत कन निकल जाथे छिलका ह, भूंजे रहिबे त अउ उबाल लेबे ना त कम निकलथे छिलका ह। अउ दाल भी बन गे हे, तब तक मैं चिंटू ला नहवा के ले आए हंव। अब मस्त दाल भात खाही, त ओकर से इंतजार नहीं होथे। कपड़ा तक नहीं पहिने, देख सकथव आप मन, अउ रोवत रहिस हे भाजी भात दे कहिके। त एला मैं ह मोबाइल देखा के बैठारे हंव ना, त मोबाइल ला देखथे तहाँ ले चुप हो जाथे। त एला खवा पिया के मैं ह सोवा दे हूँ। त अभी सोए रहिस हे ना, त मैं लगा दिए हूँ एखर म काजर पाउडर। अउ देख सकथव आँखी ल कइसे खोल के सोए हे। अभीचे ह उठ गे रहिस हे, लेकिन ओला देखते देखत फेर सुते हे, त थोड़ा सा एखर आँखी खुले हुए हे। त कई झन लइका मन अइसने हे सोथे, अब पता नहीं काबर अइसने सोथे, मैं नहीं जानव। लगा लो, लगा लो। बाल में लगाओ तो। ठीक है। चुंदी में लगाओ ना बेटा, चुंदी में लगाओ। हाँ। ये का? खोचो, यहाँ पे खोचो। अरे लगा लो ना बेटा, लगाओ ना, लगाओ ना। श्वेता ल देख के बहुत चिढ़थे हे। अउ ओकरे से मेर खेलथे ना उ। त अभी एमन करत हे बिंदी लगाए के तैयारी। त चिंटू भी लगवात हे अपन मामी के ल देख के, ओहू ल शौक लगथे त ओहू लगवा लेथे। हरा वाले नहीं, हरा वाले नहीं। नहीं करत हे ना कुछू, ले खात हे। अब मोर पारी ए बिंदी लगवाए के, त मैं लगवात हंव। एती बर चिंटू ल खवात भी हंव, त चिंटू ल लगत हे कि मोर मम्मी ल मारत हे कहिके, त अपन मामी मेर गे हे छोड़वाए बर, त मैं कहत हंव कुछू नहीं करत बेटा कहिके, तब समझ गे ओहा। त जेन बिंदी मैं लगा के रखे रहेंव पहिली के, थोड़ा बहुत बचे रहिस हे, तेन वाले ल पहिली निकालत हे, ओखर बाद फेर लगाही बिंदी। त मैं हरा कलर के बिंदी लगवात हंव, अउ एक ठो कलर के रखे रहिस हे नानू ह, लाल लाल रहिस हे कि गुलाबी टाइप के रहिस हे, त ओ वाले ल नहीं लगवाए हंव। मोला हरा कलर के बिंदी अच्छा लगथे, त मैं ह ओही ला लगवावत हंव। बहुत दिन के बाद लगवात हंव मैं ह बिंदी। मैं ह कतका कतका दिन म लगाथंव, सुरता नइ आय। अइसने कभी कभार जब मन लगथे ना, तो लगा लेथंव। फिर आप मन भी बोले रहा कि दीदी बिंदी लगा लेबे त अच्छा लगही आपके नाखून करके, त मैं लगवा लिए हंव बिंदी। अउ एती बर टीवी में ना अच्छा अच्छा गाना चलत हे ना, त मोला नाचे के मन लगत रहिस हे। त देख सकथा आप मन मोर पैर ला, मोर पैर ह कइसे नाचे लगिस गाना ल सुन के। हो गए ना? तैं अंजोर मजाक लगात हस। अभी मैं थोड़ा बहुत नाच लिए हंव अउ अब जाहूँ मैं बर्तन मांजे बर, अउ हाथ के नख बचे हे लगाए बर, त मैं बाद म लगाहूँ मांजे धोए के बाद। बर्तन ला भी मैं फिलो के आ गे हंव अउ नख म थोड़ा देर के बाद लगाहूँ मैं बिंदी ला, तब आप मन से थोड़ा देर के बाद मिलहूँ तैयार होए के बाद। त अभी मैं हो गे हंव तैयार, देख सकथव। तैयार हो गे मैं, बर्तन वर्तन धो दिए हंव, अउ वैसे भी वो नाइटी भीग गे रहिस हे, त ओला मैं निकाल दिए हंव, अउ साड़ी पहिन लिए हंव। अउ ना बर्तन के मांजत ले ना, ये देखो दोदरा सन हो गे हे हाथ ह, मंगसा मन ह चाप दिस त अति मंगसा चापथे। त पिन विन लगा लेथंव ना, मैं पिन नहीं लगाए हंव, निकलत हे बार बार। ये दे, अम्मा के साड़ी हे, अम्मा के साड़ी पहिने, मैं घर पहिने के लायक साड़ी बिल्कुल भी नहीं लिए हंव, एक भी अपन बर। अउ फिर ऐसे में बहुत दिन हो गए मैं साड़ी भी नहीं लिए हंव, जब से चिंटू होए तब से मोर ध्यान ही नहीं जाए साड़ी वाड़ी में। चलो फिर पिन विन लगा के मिलहूँ सीधा, ठीक है? सबे रांधे कइसे मुंडी निकाले कइसे? मुंडी ल निकाले ल कहिसे, सबे रांधे ल कहिसे। 5:30 हो गए हे, लाइट घलक गोल हो गए, त अभी फेर चप्पल खोजत हंव, चप्पले नहीं दिखे। त मैं ह अभी बाहर निकलत हंव थोड़ा से घूमे ला। ना छोड़ ना, अपन चप्पल ला पहिन ना तैं ह। देखे। कहाँ हे चिंटू? चल बेटा। ये दे फूल। अब गणेश चतुर्थी आही ना, त मस्त इमा के फूल ला चढ़ाए करबो। मटोरा भी। एमेर कुर्सी लगे लगे हे, त मैं कुर्सी में थोड़ा से बैठ जाथंव। अउ चिंटू मन आ लिही ना, ओकर बाद फिर चिंटू मना ली, ओकर बाद फिर जाबो घूमे ला। ये साड़ी बहुत अच्छा लगत हे, एकदम सॉफ्ट हे, मुलायम मुलायम। मुँह ला अच्छा रगड़ रगड़ के पोंछ लेना, तब ले अच्छा लगही। ये वाले साड़ी घर पहिने के लायक अउ बाहर भी पहिने के लायक बहुत अच्छा हे। त अम्मा ह इसने वाले साड़ी पसंद करथे। अउ महू ला कुछ पसंद आए लगिस ये साड़ी ह, अइसने साड़ी हे मतलब। ए दे आ गए मन। चलिन घूमे। आए बर तो आ गए हन, लेकिन अभी घूमे के मन नहीं लगत हे बिल्कुल भी सड़क में, है ना बेटा? घूमे के मन नहीं लगत हे। देखा तो कितना बैठे हैं। लाइट गोल हो गए हे। अरे, एहू मेर मंगसा चाबत हे। ए दे बेटा, हमर एती तो बहुत मंगसा हे। काखर काखर इहाँ हे, बता। संसार म छाए दाई मंगसा हो, आजकल पानी, काल के पानी गिरे हे, डबरा खांच म भरे भरे हे, तब मंगसा हे। तहूँ गा दे चिंटू। प्यारी मामा, प्यारी डैडी, बीता मुमा, चूड़ी पहन के, चूड़ी थोड़ा सा एकर टीका ला अइसे आगे म करते ना, त गाल अइसे गड्ढा होथे ना, तेने म लगे रहती त अच्छा दिखतिस ना। मामा, प्यारी डैडी, बीता मुबारक। मोर गाल ह नहीं होय गड्ढा। डॉगी, डॉगी। जेतका टोरना हे, टोर के खा ले, भाजियो खा ले, फरो लगी। वो मेरे, वो दे, हमरा ही दो। रांध के खा ले जावा। खाए के रहिती तभी पूछतीच नहीं, टोर के खा डरते। ए, लइका ला रोवात रही। मिर्चा, मिर्चा मांगत हवा। नहीं चलत हे तो रहने दे ना, मांग लेना हो, बचा हो। हाँ, हाँ, खा ले, बटोर के खा ले, जा। भाजी टोले, फर ला टोले। गुलमोहर के साग खाही, दे मामी मन टोर के लेगत हे। अब गली में रही त पूछही थोड़ी, अइसने टोरही अउ लेगही। हाँ, खा ले बा। भैया देखी रे। ए ले, खेड़हा या, खेड़हा देखा, मुनगा। ए, बहुत चुचर डरिस, तै चुचर लेबे आज लेग जे। ए ले, वो दे। आज कैसे, कैसे का का साग रांध हे? कैसे दिखत मन उतर गे हे आज। थक गेन ऊपर के चढ़त ले। तो मैं ऊपर में काबर आए हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ, ठीक है। तो ऊपर में मैं आए हूँ आप मन ला दिखाए ला बारी ला। बारी में हमर एदे बांस के पेड़, है ना साहिल? ए बरसात के मौसम म ना बांस के जेन जड़ी हे, ओमा ले पोंगा फेंकथे, तेन ह बनथे करील। कुंवर कुंवर रहिथे छोटे छोटे, तेन ह। ओकर बाद नइ टोरबे ओही ल ना, त ओह बांस बन जाथे। त यही बांस के पोंगा ले बनथे करील। त आप मन पूछे रहा करील काला बोलथे कहिके, तेखर सेती मैं बता दिया। अउ बांस काला कहिथे तेला तो आप मन जानते हो, हाँ। ये ले अपने हाथ में चाबा दे। नहीं चाबे बेटा। देख ले बदमाश लड़का, चल इधर, इधर आ। खेत मन म थरहा लगत हे, तेन ह दिखत हे मेरे ले, मैं आप मन ला दिखात हवं। थोड़ थोड़ दिखत होही, ज्यादा नहीं दिखत हे ना। ए छोड़, बहुत लड़ंका चिंटू तैं हा, लड़ंका चिंटू। चुंडी ल धर ले बिचारी के। ओ जुहा निकालत रे, अब्बड़ जुहा भर रहिस ओखर मुड़ी म। अउ मस्त चिपके रहिस चिंटू ओखरे संग म, त एखरे मुड़ के हाथ हे एकर म। हन बेटा? हाँ, चिंटू। अउ चिंटू के तहन मोर म आथे। हाँ। चिंटू। ए दे, अइसने डरुहाथे चिंटू ला, ए दे। तभे चिढ़थे एखर बर। बाहर म टहलबो कहिके निकले रहेन, त बाहर म टहले के मन नइ लगिस हे बिल्कुल भी। त छत म आगे हन हमन, अउ छत म खेलत हे श्वेता, अउ चिंटू ल खेलाय ल करत हे, त ओह नइ खेलत हे। देख सकत हव कइसे लटकत हे चिंगरी कस। त खेलतिस त अच्छा लगतिस मोला, लेकिन बोहा हे, तब कतका समय तक ले मैं बोहे रहिहौं। त खेलतिस त अउ रहिते मैं छत म, लेकिन बस थोड़ा देर तक घूमबो, ओकर बाद फिर चल देबो नीचे। गोल गोल रानी, कितना कितना पानी, गोल गोल रानी, कितना कितना पानी, गोल गोल। हम गिर जबो त। मैं उतारथंव जब चिंटू ल सुघर खेलही कहिके, त खेलत नइ हे। देख लेवा कइसे कटकिट ले पकड़ ले हे अउ लटक गे हेवय। त अभी नइ खेलत हे, त नइ उतारंव ओला। ए दरी ज्यादा पानी नइ गिरे हे ना, तेखर सेती हमर पैरा म पिहरी घलक नइ फूटे हेवय। ओ दे पैरा, अच्छा पानी वानी गिरही ना, त फेर पैरा ले पिहरी फूटही। कब फूटही? गरजही त। गरजथे त, है ना? हाँ। अच्छा, गरज गरज के पानी गिरही तब पिहरी फूटही। ए दारी ज्यादा पानी गिरेच नहीं है, अब फूटही एती बर, अब पानी गिरे चालू होही त। पानी फिर से चालू होने वाला है, टिपकत हे पानी ह। आप मन ला दिखात हूँ मैं बादर ला। दिखत होही ना आप मन ला? त बस पानी टिपकत हे, त हमन नीचे उतरत हन। का हो गे बेटू? श्वेता एला बहुत रोवाथे। सुघर खेलाते खेलाते डरुवा देथे त चिड़चिड़ा जाथे। तभी उतरत हन हमन नीचे, है ना बेटू? त आप मन से बंद कर ले बेटा, अम्मा आ गया, आँखी बंद, आँखी बंद। ए दे, चिंटू सो गे हे। या, टुकुर टुकुर देखत हे। मीठ मीठ हे दे। मैं नहीं खाए हूँ। तैं का का दे? जाओ। जाओ। चल उठ बेटा, उठ तो, उठ जा, उठ, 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 उठ। आ मोर पास आ। आ, आ ना, वीडियो के एंड करबो बेटा। आ ना। नहीं आत त मैं अकेला बोलत हूँ त फिर, हैं? मैं अकेला बोलत हूँ त नहीं आत त। आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अउ का, जेन जेन करे ल पड़थे तेन सब कर देहा, है ना? लाइक, शेयर, सब्सक्राइब, बेल आइकन सब, है ना बेटा? त अब हमला देवा विदा आप मन। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।